एक भाई रे कोई रे मुकलावो लावणो। मुकलावो लावणो जण भाई नवा गाबा हिडाय न आयो। हाथे दो चार कोई ये भंवरजी जेड़ा हा, कूपेड़ी आदमी। जको पाळाई जावता पेली 5-7-10 किलोमीटर रो गोतो होतो, गांव मूं निकलता जणा कई लास्ट में घर होतो, जणा कठूं कोई बाड़ा तार कनूं निकलिया, जको बी भाई रे कई चोळो फाटगो, जको मेन हो नी, जको मुकलावो लेवण जावणो मेन बींद हो, जका रो चोळो फाटगो। हाथे कोई भंवरजी जेड़ो हो, बो कियो, भाई म्हे तो पड़कंदा, म्हाने तो फाटो तूटो भूंडो लागे कोनी, पण थूं तो मेन पावणा है, थारे तो भूंडो लागे फाटोड़ियो चोळो। कियो जण काई करां? कियो मैं पीरूं ही हिड़ायो नवोड़ो चोळो म्हारे। जो फाटोड़ियो तो मने दे दे न ओ मारलो तू फेर ले, क्योंकि पावणा रे नवो चाहिजे, पड़कंदिया रे फाटोड़ा चले। कियो वाह भाई ठीक है, बो दोस्त माथे भरोसो कर लियो। अब ज्यों ही गांव में बड़िया, पहली गली में बड़िया, पांच हात बूढ़िया लोग बैठा, कियो रे भाई, कियो गांव परदेसी आदमी आ? कियो सा म्हे तो फलाण जी रे बठे जंवार बांरा पावणा हां। कियो पावणा किया है? तो वो भाई बोलियो, चोळो दियो जो, कियो पावणो तो ओ ई है, पण चोळो म्हारो है के। वो पावणो कियो थारो माथो खराब हुयो, मिनखां में के चोळो म्हारो, कठा अड़ाव हुयो केवणो। यूं कह दे तो चोळो भाई एणो ही जाए, नी कठा अड़ाव, चोळा री बात ही कठा अड़ाव, पावणा ए है सा फलाण जी, मैं हाथे पड़कंदिया। बो कियो भाई अब बोलूं कोनी। धकली गली में निकलिया के दो चार बड़े बैठा, कियो भाई ओबरो आदमी लागो, कियो गांव? कियो गांव तो फलाणो। कियो अठे? कियो फलाण जी रे पावणा जावां। कियो पावणा किया है? के पावणो बोलियो कोनी, बीरूं पेली बो भाई भळे बोलगो। कियो पावणो तो ओ ई है, चोळो ईरो ही है। बो भळे राती आंख्यां कर कियो थारो माथो खराब हुयो रे। कठे अड़ाव थारे, चोळो ईरो है न चोळो म्हारो है न केवणो ही कठे अड़ाव? बो कियो बोलूं कोनी भाई, गलती वेगी। धकली गली में गया, कियो कियो गांव? कियो गांव तो फलाणो। कियो आगे ही जाओ? कियो फलाण जी रे पावणा जावां। कियो पावणो कियो है? बो भाई बीचे पेली भळे बोलगो। कियो पावणो तो ओ ई है, चोळो काई ठा कीरो है, मने तो कोई ठा नी। जको होशियार आदमी ने आपरी बात हेंगां पेली कठी रख दिया करे। तो अपणे बीचे भंवर जी लेगा, जका बारे गया, जका आईजो बेगा। एक भजन पछे भाई भंवर जी और प्रेम की एंट्री वेला और आशा मीणा आएगी। भगत लिख्यो, हे तेजाजी महाराज, थे पर घर रो झगड़ो झेल गायां री बार गया, ई धरती माथे अमर नाम कियो। आज थाणे जेड़ा संसार में सूरा नहीं है, थाणे जेड़ा संसार में वीर नहीं रिया। थारी गायां बाट जोवे, थारा भगत बाट जोवे कि आज धरती सूरा वीरां बिना खाली वेगी। एक भजन में लिख्यो। सत पर मरगा सूरमा, सत पर मरगा सूरमा, बे वचन करगा पूरा। दिन दिन माटी देश री, जट जलम्या एड़ा री, जट जलम्या एड़ा सूरा, सूरा। सत पर मरगा सूरमा, बे वचन करगा पूरा। अरे दिन दिन माटी देश री, जट जलम्या एड़ा सूरा। अरे केसो खेल रच्यो मेरे दाता, जित देखूं उत तू ही तू। हे सांवरा, तू काई खेल रचायो, जठे देखूं बठे तू ही तू। अरे केसो खेल रच्यो मेरे दाता, जित देखूं उते तू ही तू। केसो खेल रच्यो मेरे दाता, जित देखूं उते तू ही तू। ओ जित देखूं उते तू ही तू। कैसी भूल जगत में थारी, साबित करणी करे रयो तू। कैसी भूल जगत में थारी, कैसी भूल जगत में थारी, साबित करणी करे रयो तू। कैसो खेल रच्यो मेरे दाता, जित देखूं उते तू ही तू, ओ जित देखूं उते तू ही तू। हाँ, नर नारी में एक ही कही है, दोय जगत में दरसे तू। नर नारी में एक ही कही है, दोय जगत में दरसे तू। ओ दोय जगत में दरसे तू। अरे बालक होय रोवणी ने लागो, बालक होय रोवणी ने लागो, माता बण बुचकारे तू। बालक होय रोवण ने लागो, माता बण बुचकारे तू। कैसो खेल रच्यो मेरे दाता, जित देखूं उते तू ही तू। हाँ, कीड़ी में छोटो बण बैठो, हाथी में है मोटो तू। कीड़ी में छोटो बण बैठो, हाथी में है मोटो तू। ओ हाथी में है मोटो तू। ए होय मगन मस्ती माई डोले, होय मगन मस्ती माई डोले, हांकणे वालो मावत तू। होय मगन रेवे मस्ती में, हांकणे वालो तू को तू। कैसो खेल रच्यो मेरे दाता, जित देखूं उते तू ही तू। आ चोरी करे तू बाजे चोरटो, खोज करण ने खोजी तू। चोरी करे तू बाजे चोरटो, खोज करण ने खोजी तू। ओ खोज करण ने खोजी तू। जित खोजी उत पायो तू। केत कबीर सुणो भाई संतां, जित खोजी उत पायो तू। ऐसो खेल रच्यो मेरे दाता, जित देखूं उत तू ही तू। बोलिए सतगुरु जी महाराज की। नहीं, नहीं, गीत वो करो। नहीं, नहीं, मैं कोनी गाऊं। ठीक है। कौन सा? हाँ, वो सुणा। हाँ, भजन सुणा दे। कोई कहे सारण है, कोई कहे जाखड़ है। हाँ जी, मर गई बाबा री भाई। कहाँ की? जात कहीं है। हकीकत। शर्त में की ईश्वर आपको जन बताओ। ले लीजिए तुम कहीं। तो पर ओ संतां, आ तो बता दो। गीत गाणो है। नहीं, नहीं। बनगावा। बनगावा। बोलिए सतगुरु जी महाराज की। बोलिए सतगुरु जी महाराज की।